ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभु भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्ययः पुरुषः साक्षी क्षत्रज्ञोऽक्षर एव च जोगजोगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वस्वर्वशिवस्थानुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्यपुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्ठत् स्थविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतो कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञः कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययत् सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वजोगविनिःसृतः वसुर्वसुमनः सत्यसमात्मा संनितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयानि शुचिश्रवः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपा सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनभो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरुर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुत् अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्दस्य वपुः श्रीमान् अमेयात्मा महाधृदुक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः शताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहसन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनशास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्वद्विवाचस्पतिरुदारधीत् अग्रणी ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निरुत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहः समर्पतो वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदिग्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृत्सुचिः सिद्धार्थ सिद्धसंकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णोर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टः प्रकाशनः
ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा वृतावनः रुद्धः स्पष्टक्षरो मन्त्रश्चन्द्रांशोर्भास्करद्विधिः अमृतांशुद्भवो भानुशशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतस्येतुः सत्यधर्मा पराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनो नरः कामः कामकृत्कान्तः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नेकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्राद्यदनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रथितः प्राणदो वासवानुजः अपर्निधिरधिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशूरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरवृत्तः महर्धिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः महिधरो महाभावो वेगवानामिताशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वर करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्धि परमस्पष्टतुष्टपुष्टः शुभेक्षणः रामो विरजो मार्गो नेयो नयो नयः धीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुषप्राणद प्रणमकृतुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुसुदर्शनकारः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थानुक्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः पानिर्विर्णस्थविष्टो बुद्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्रीक्षमक्षामसमीहनः यज्ञैज्यो महेज्यक्रतु सत्रं सताङ्गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुप्रस्थ सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुहृत् मनोहरोदितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वपनः संशव्यापी नैकात्मानैककर्मकृत् वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः सुरथा सुमुख सूक्ष्म सुघोषा सुखदः सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वपनः सुयशो व्यापी नैकात्मानेककर्मकृत् वत्सलो वत्सी रत्नागर्भो धनेश्वरः धर्मगुग्धर्मकृद्धर्मी सदसत्क्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रासुरविधाता कृतलक्षणः धर्मगुग्धर्मकृद्धर्मी सदसक्षरम् अक्षरम् अविज्ञाता सहस्रासुरविधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यत्पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपोमृतपः सोमः पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जये सत्यसन्धो दाशारः सात्वतापतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मीतविक्रमः अम्भोरिधिरनन्तात्मा महोदधि शयोऽन्तकः
अजो महारस्वाधाव्योऽधिता मित्रः प्रमोदन आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रम महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मे दिविपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्ग कृतान्तकृत महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्च गगदाधर वेदास्वाङ्गोदित कृष्णो दृढसङ्कर्षणोच्युत वरुणो वारुणो वीक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगहानन्दी वनमाली हरायुध आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तम सुधन्मा खण्डपरशुर्धारुद्रविणप्रदा दिवस्कृत् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजा त्रिसामा सामगसाम निर्वाणं भेषजं विशत् सन्न्यसकृच्छमः सन्तो निष्ठा सन्तिपरायणं सुगन्धः सन्धिदः सृष्टा कुमुदः गोळेशया गोहितो गोपतिर्गोप्ता विषभाक्षो विषप्रिय अनिवर्ती निवृत्तात्मा सञ्चेतक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षसङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरनीशः सस्वदस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहावीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेव कामपालः कामीकान्तकृतादमः अनिर्धस्य वपुर्विष्णोर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मणा ब्रह्म ब्रह्मदिबद्धनः ब्रह्मदिब्रह्मणो ब्रह्मदि ब्रह्मद्यो ब्रह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायजो महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णर्पूरयिता पुण्यत् पुण्यकीर्तिरनामयः वनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदा वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायण शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निनयो नलः दर्पादर्पदो दीप्तो दुर्धरोऽथापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः एकोनेकस्तमकथिं यत्तत्पदमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वरान्दश्चन्दनान्ददी वीरः विषम शून्यो घृताशीर्चलश्चलः अमानी मान्दो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजोषो दुतिधर सर्वशस्त्रभृतावरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नेकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदादिदेकपाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः
उद्भव सुन्दर सुन्दरत्नराभ सुलोचनः अर्को वादसनः शृङ्गीतयन्तः सर्वगिज्जै सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वर महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदकुन्दरः कुन्दपर्जन्यपावनो नील अमृताशोऽमृतभुपु सर्वज्ञ सर्वतो मुख सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित् शत्रुतापन व्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थश्चानूरान्द्रनिषूदन सहस्राची सप्तजिह्व सप्तेधा सप्तवाहन अमूर्तिरनघो चिन्त्यो भयकृद्भयनाशन अनुर्बहत्कृशः स्थूलो गुणबृन्निर्गुणो महान् आदृतस्वधतस्वास्य प्रावंशो वंशवर्धन भारभृत् कथितो योगी योगीश सर्वकामद आश्रमश्रमण क्षाम सुपरेणो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दन्दो दमितादमः अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्यधर्मपरायण अभिप्राय प्रियकृत्प्रीतिवर्धनः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्यधर्मपरायण अभिप्राय प्रियकृत्प्रीतिवर्धन विहाय सगतिर्ज्योति सुरुचिर्हुत भुग्विभु रविर्विरोचन सूर्य सविता रविलोचन अनंतो हुत भुभोक्ता सुखदो नैकदोग्रज अनिर्वीर्ण सदामर्षि लोकधिष्ठानमद्भुत सनातनतम कपिल कपिरव्यः स्वस्तिद स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिण आरोद्र कुंडली चक्री विक्रमूर्जित शासनः शब्दातिग शब्दशः शिशिर शल्वरीकर अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणाक्षमिनावरः विद्वत्तमो भीतभय पुण्यश्रवणकीर्तन उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशन वीरहारक्षण सन्तो दीवन पर्यवस्थित अनन्तरूपोऽनन्त श्रीजितमन्युर्भयापः चतुरश्रो बभीरात्मा विदिशो व्याधिशो दिश अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिरान्वदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराद्रम आधारनिलयो धाता पुष्पः सप्रजागर ऊर्ध्वग सत्पथाचार प्राणदप्रणवपण प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवन तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिग भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यजव यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृद् यज्ञी यज्ञाभुक् यज्ञसाधना यज्ञाततृद् यज्ञगुह्यमन्नं नन्नादएव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानसामगायन देवकी नन्दन स्रष्टाक्षितीश पापनाशन शङ्खभिन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः श्री सर्वप्रहरणायुधः ॐ नमः इति।